बात बा, का भौजी का स्टाइल बा, कैसे भौजी कर रही है। आप लोग देखे कि नहीं देखे, कैसे भौजी दारू ढार के और अपना ओठ सटा के भैया के दे रही है पीने के लिए। अरे भौजी थोड़ा तू भी पी लेना, तब ना लांगा उठाने में मजा आएगा। तो का हाल बा भाई, तो आज हम फिर से बात कर बानी भोजपुरी गाना के और वैसा जिला के गोरखपुर वाला जिला के गाना बा भाई। अगर डाली तो लहंगा फाड़ जाई। तो भाई लोग कसम से कहते नहीं, आज की वीडियो फिर से गाना फाड़ बनल बा और मजा आई। तब वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो देखला के बाद में भूल जाम जा। तब बिना कोनो बकचोदी के नु आज के वीडियो स्टार्ट करता नहीं। अच्छा, देवे दर्द नहीं मरद ना ऐसा मिला। अरे भौजी का बात कहता हो, तारे कोनो दर्द नहीं दे ऐसा मरद नहीं मिलल। एगो काम करो, तो एगो काम करो, तू आवा हमारा बात के बाबू लोग कसम से उनका नु 2 इंच 3 इंच के नहीं के, कम से कम 4 या 5 इंच के होई। और गलती से अंदर जाई तो माई तारा याद आई। अच्छा, तू सब जिला घूम के आ गल बारू, लेकिन तारा कौन दर्द नहीं खे दिले। हार बहन चोद, बहुत शर्म के बात। भौजी माने तरह मिस्टेक होता। अभी तुम मोतिहारी जिला में नहीं खियाल। हाँ, तुम मोतिहारी जिला में नहीं खियाल, हम कसम से कहता नहीं। गलती से तुम मोतिहारी जिले में आ जाए तो इतना पेलियंसन कि गाँव को खूने के लिए लगी। हाँ, ये बात तो बिल्कुल सही कहला कि छोट मोट जिला नहीं कि भौजी के चोली में आट जाई। अरे भैया चला तारा बात बहुत अच्छा बा। तो भौजी के पटा के पहले बा कि छोड़ दे बा। अच्छा, ई जिला गोरखपुर हसुगिया भैया। चलो बहुत अच्छा बा कि तहार जिला गोरखपुर बा। आ भौजी में नाची आयल बिया, तो तनी भौजी के कुछ अलग सुनावा। तब भौजी कही हाँ गोरखपुर के लड़का रंगदार होखेला। तब कही हाँ दादा पटा के तेल दल मासा हम जेबे ना करम जिला में। तो भैया आगे कह तो का हो जाए। बहुत अच्छा भैया, बहुत अच्छा। का बात कहल भौजी के लायक, ये तू सही कहल ह। तू भौजी के लहंगा में डाल के आ भौजी के सामान फाड़ दो आ भौजी के जो विदाई कर दो। अब से ऐसा बात ना बोली, तू बिल्कुल सही कहल ह। भौजी केंद्री कह दिलखी कि कोनो मर से देख के दर्द ना ठीक बल कि ना उपटल आ कोनो के दे पता ना केंद्री कहल। लेकिन भौजी खातिर भैया बहुत मस्त कहलन कि गोरखपुर जिला ह, डाली तो अंदर फाड़ जाई। तो भैया हम तह से कहल चाहता नहीं कि तू फाड़ दो। जिला गोरखपुर हवे रे बुचिया, डाली तो लहंगा फाट जाई। कहाँ ना फाटी? हाँ, कहाँ ना फाटी, फटबे करी। कहाँ ना फाटी हो, जब लन के जगह पर घोड़ा के लन जाई तो फटबे करी। आ तू डाला भैया आ भौजी के लहंगा फाड़ ना तू फाड़। भौजी बहुत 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 बनत लखिया कि कोनो देह में के दर्द ना उपटले बा। अब सुन लो भौजी, ई गोरखपुर जिला हा, डाली नु त लहंगा फाट जाई। आ लहंगा तो फटबे करी, लेकिन अंदर का सामान बा नु वो फाटी। भौजी भंसरी वाली कुछ भी कहती है, पटा के पेल जैसा नु दांत चियार के मर जेबू। अरे सटा ना ए भैया, लान कह दे सटना, भौजी के बदली पकड़ के सटाव। भौजी जैसे बात बोले भी है, भौजी के बात सुनने के बाद हम झाँझ जो कर बा। हम जानता नहीं, हम तो कल बोले नहीं कि हम पटा होती है, हम पहले के स्टेट पर सारा मारा मारी हो जाए। तो बस भाई आज के यही पर वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट और चैनल सब्सक्राइब कर दिया लोगन। आ तो को बता दी भाई कि वीडियो हम जितना भी बनाता नहीं खाली हंसावे खातिर बनाता नहीं, ना केहू के दिल दिमाग पर लेवे के बा, आ ना फेफड़ा पर लेवे के बा, आ ना कुछ केहू पर लेवे के नहीं यार। खाली वीडियो देखा लोगन, देखला बाद भूल जा आ मजा लो।